बना दो शमशान में मकान, त जान से कनिया कहला से पहले मोर लेला ओ भगवान। इसकी हमें लिरिक्स याद नहीं है, लेकिन दोबारा आऊंगी तो याद करूंगी, क्योंकि अचानक से आशीष जी का प्रोग्राम ये वाला आ गया, वरना हम सारा सॉन्ग याद करके आते हैं। ये हमारी गलतियां हैं, इस गलतियों को हमेशा कबूल करना चाहिए कलाकार को, वही कलाकार आगे बढ़ता है। लेकिन इसलिए साथ में हम लोग हम लिए हैं चिंटू जी को, ताकि इनके साथ मिलकर हम गा पाए और हम भी सीख पाए। चलिए। कि हमरो बनाई द शमशान में मकान, कि जान के कनिया दान से पहले परान मोरा ले लाओ भगवान। कि जान के कनिया बने से पहले हमर, इनकी हम हमारी स्केल अलग है। हम मिल के कहेंगे कि हमारा बना दो शमशान में मकान, हमारा बना दो शमशान में मकान, जान के कनिया जान के कनिया दान से पहले परान मोरा ले लाओ भगवान। जान के कनिया दान से पहले परान मोरा ले लाओ भगवान। मर जइबै हम उजर के, हो जइबै भस्म हो। अरे जियो। पहिले परानवा ले लाओ भगवान।